वो अंजनी के लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। ओ मारा बजरंग बाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। हो जी चेती पूनम ने आप पधार्या, सूरज लियो मुख मां। चेती पूनम ने हे आप पधार्या, सूरज लियो मुख माय बालाजी, सूरज लियो मुख माय। हो। हो जी प्रभु, सब देवन मिल करी वीनती, तब रवि कष्ट निवारी हरे। अंजनी के लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। अरे माता सुत जायो, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। बोलो। और उन समय की बात है जिन समय मेघनाथ और लक्ष्मण जी के युद्ध हुयो। मेघनाथ रावण का लड़का, जिससे करी रे लड़ाई। मेघनाथ रावण का लड़का, उनसे करी तो लड़ाई। मेघनाथ रावण का लड़का, जिससे करी रे लड़ाई बालाजी, जिससे करी रे लड़ाई। ओ प्रभु, मारी खींच के शक्ति ऐसी, मारी खींच के शक्ति ऐसी, मूर्छित लक्ष्मण भाई जी, अंजनी के लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। ओए माता को जायो, लायो रे सरजीवन लक्ष्मण कारणे। और लक्ष्मण जी मूर्छित अवस्था में हनुमान जी महाराज बिड़लो बणायो। हनुमान जी महाराज, श्री राम भगवान बिड़लो बणायो, हनुमान जी महाराज रे समक्ष वो बिड़लो फेरे। तो किन प्रकार हनुमान जी महाराज वणी बिड़ला ने ले और आगे बढ़े। रामचंद्र जी बिड़लो फेर्यो भरी सभा रे मां। ओ जी रामचंद्र जी ने बिड़लो बणायो जी भरी सभा के माई। हो जी प्रभु, पड़ियो पड़ियो बिड़लो कुमलावे, हनुमत लियो रे उठाई जी, अंजनी के लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। ओ माता सुत जायो, लायो रे सरजीवन लक्ष्मण कारणे। और बिड़लो लेकर चले पवन सुत पर्वत पहुंचे जा। हो जी प्रभु, सब वृक्ष तल डिप देख करके पर्वत लिया रे उठाई जी, अंजनी सुत लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। तो बालाजी महाराज वो बिड़लो लेन बूटी लेवा के लिए पधारिया। बालाजी महाराज बूटी का जाणकार रिया, तो बालाजी महाराज विचार कियो, समय कम है और बूटी भाळवा बैठ जावां तो शायद तक लक्ष्मण जी नी बच सके। तो हनुमान जी महाराज वणी पर्वत ने हाथ में लियो और पर्वत हाथ लेकर के बालाजी महाराज लंका की ओर निकलवा लगा, पवन वेग से उड़ता हुआ। और लक्ष्मण जी जिंदगी और मौत हूँ लड़े। अठीने बालाजी महाराज पर्वत ले निकलिया। भरत जी बालाजी महाराज ने देखिया और विचार कियो, यो आसमान में कुण विचित्र उड़े, न तो मनख है न वानर है, एड़ो विचित्र जीव, वो भी हाथ में पर्वत, अतरो बलशाली कुण है? वे नी वे यो कोई न कोई राक्षसी बल है। तो भरत जी हनुमान जी महाराज ने देख बाण छोड़ियो और वणी बाण सूं हनुमान जी महाराज किण प्रकार वणी पर्वत का साथ में नीचे गिर पड़िया। ओ पर्वत लेकर चले पवन सुत, मार्यो भरत ने बाण। हो जी प्रभु लागत बाण पड़्यो धरणी पर, राम राम कुमलाई जी, अरे राम राम मुखलाई जी, अंजनी के लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। बोलिए बालाजी सरकार की। और बालाजी महाराज पर्वत रा साथ में जमीन पे गिर पड़िया। मुख सूं आवाज आई, बोले राम राम राम। भरत जी ने विचार आयो, ओ कुण जीव है, म्हारा प्रभु रो, म्हारा भ्राता रो नाम लियो। तो भरत जी शंका में पूछवा लागा कि भाई तू कुण है, म्हारा प्रभु को नाम क्यों लियो? कणी रो पूत, कणी रो पायक, कांई तुम्हारो नाम? कणी रो पुत्र, ए कणी रो पायक, कांई तुम्हारो नाम बताओ, कांई तुम्हारो नाम? कौन राजा पर पड़ी विपदा, कौन राजा पर पड़ी विपदा? पर्वत लियो रे उठाई जी, अंजनी के लाला, लायो सरजीवन लक्ष्मण कारणे। भरत जी पूछो कि कणी रो पायक, कणी रो